त पराठा नइ खावँव, अइसे कहि दिस। त आज एकर बर बनत हे छत्तीसगढ़ के स्पेशल रोटी। चीला, अउ चीला। छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर चैनल में जे नया हो, सब्सक्राइब कर दू, अउ लाइक, शेयर, कमेंट कर दू। अउ डोकरी दाई के बात ला धर लू कि अउ डोकरी दाई के बात ला धर लू। जय जोहार। पकड़ थोड़ा। त बनाथन चीला। देख के चढ़ के गिरबे मत। तो संगवारी हो, देखत हो, मोर पत्नी आज एकदम स्पेशल मोर बर सब्जी बनावत हे। का साग ये हे? गोभी आलू। गोभी आलू। अउ रोटी में काय बनाबे? मेथी पराठा। मेथी पराठा। तो दिन के ठीक नहीं लागे रहिसे, ठीक लागे रहिसे, लेकिन पाँच छह बार दौड़ा दे रहिसे। चल ठीक है, पकड़ थोड़ा। हाँ, ठीक से बनाबे भी, तेला फुला मत बनाबे। अउ देखा तो संगवारी हो, यहाँ ते झब्बू आगे। झब्बू, हेलो, किधर है झब्बू? झब्बू बेटू, अरे हाँ, अब दिखिस हे झब्बू की। नहीं, चूल्हा में खाना पकत हे हमर यहाँ, आलू अउ गोभी। चूल्हा फोटो खींच। तो खींचूं त ठीक लागथे। चूल्हा फोटो खींचबे तब थंबनेल में डालबे। अउ ये का भैरी काकी कस दिखत हे, बन गे हे। त भैरी काकी ताव में। भैरी काकी हरच। ठीक से रांध दे। मुसवा कस जराबे मत। हाँ। 3 साल हो गए संगवारी हो, अउ मोला खाना बनाए बर अच्छा से नहीं आवय। Oh my God। सीखत हूँ धीरे धीरे। 3 साल हो गए, अब मोला खाना बनाए नहीं आवय। तो सीखबे तबे तो आही, इसने का बोले से आज नहीं आवय। तो संगवारी हो, मैं हा खाना बनाए बर सीखत हव, अउ सीखहूँ, अउ जेन दिन जर बर जही, तेन दिन इच ला खवाहूँ। अरे भजिया एहे बनाना, एहे फरा, अउ मुसवा वाला, मुसवा कस जराथस न, तेन अच्छा लगथे। संगवारी हो, ये अभी काय किहिस हवय कि मुसवा कस झन जरोबे कहिके, मुसवा कस जरोबे कहा। हाँ, तो फरा म जरो सकथस ना, वो ठीक लगथे। एला देख तो, ये का करत हे? ते का करत हस बेटू? इशिका? ते का करत हस? कुछ खात हस? कुछ खात हस का के हूँ? हरे हमर बेटी झबुला। ओ तो संगवारी हो, झबुला हा हाँ कहत हवय। झबुला, झबुला बेटू, झबुला, झबुला। देखा संगवारी हो, झबुला कहत हव त हूँ कहत हे। एकर बाल बहुत बड़े बड़े हो गए हवय। अउ त तेल लगा ले, तोर में काट के, तोर बाल कम हो गए हो दे मुंडी के। वैसे ही मुंडी का लगाबे। दादू तोर बाल दे दे रे। चल घूमे ल जाबो। चल ना। तो ते का मतलब के गाड़ी मोटर में जाथस ते उल्टी कर डरथस? अउ घूमे बर जाहूँ कहाथस त चल करत। त तोर रहत ले कुछ लागही जी? तो गाड़ी मोटर में जाबे त उल्टी त लागथे ना तोला। हाँ, लागही, पर ते हवस ना त नहीं लागे। सब करा करत रहिथे, मोला नहीं लेगव कोनो डहान कहिथे। तो काबर ले घूमे, अकेला जाए में ठीक लागथे भैया मोला। अउ सुन रहे हो? अउ चल जाबे कि पूछे ला हवय। अकेला जाबे त 10 झन देख सकथन, अउ तैं तोर का जाबे त कहाँ कोनो ल देखे के मौका मिलही। हाँ। Oh, no, no, no। देखा तोला जी, गिरा तब बतावत दादू। ए दादू, फेर गिर गेच का रे? गिर गेच? गोभी ल देती। एकर बर कुछ भी बनाथव त एला पसंद नहीं आए, अउ एकर हिसाब से बनाथव त एकर हिसाब से मोला पसंद नहीं आए। त मैं एकर पसंद से खाना अच्छा नहीं लगे मोला, एकर सेती करके है सूखा सूखा खाथे, अउ मोला ऑयली चीज पसंद है। त अरेंज मैरिज में इसने तकरार होथे ना। लव मैरिज में भले हरे कि जबरदस्ती खाए लगथे, अरेंज मैरिज में भैया अपन स्वेच्छा अनुसार। होगा। ना बेटू, बता तो रे, बता तो। संगवारी हो, एकर नाचे वाला वीडियो देखना होही त कमेंट करके जरूर बताहू। हमर चैनल में नवा आहू। अरे रोवत हे, तुतू देखे बर, वो छोटे छोटे तुतू हे, तेला देखहूँ कहत हे। नहीं बेटा, मत जा रे। चाबथे रे मन हरे। देखहूँ कहत हे, उती जाके। अरे एती देख नी, एती एक ठन तुतू हे वो दे। गोभी पराठा खाबे? अरे का बात है, इतना खुशी, इतना खुशी है। मन ऐसे करत हे तो कहीं लेके दे दंव कहिके, लेकिन नहीं देवंव। ले दे जी। मन तो उसने कहा कहीं लेके दे दंव कहिके, लेकिन नहीं देवंव। ले दे ना, ले दे। ले लॉलीपॉप लाहूँ आज ले, ठीक है? लॉलीपॉप तो घर में रखा हे, ओला मैं तोला खवा दूँ। का? मोला मत खवा भैया, वो तो दादू के ना रे। फाइनली बेचारी ल देख तो संगवारी हो, यहाँ दे खाना पीना बनई चलत हवे, एकर बिजी हवे सब्जी बनाए में। अब मैं सही बतात हूँ संगवारी हो, मोर घर, मतलब मोर मम्मी के घर में रहे हूँ, त मैं एक दिन भी खाना नहीं बनात रहे हूँ, ना मोर बनाए बर नहीं आवे, सिर्फ दाल भात के छोड़ मोर कुछ बनाए नहीं आत रहिस हवय। अब यहाँ आए हूँ तो थोड़ा बहुत सीखत हवं। तभी तो करे लगथे ना, सास ससुराल में पति के सेवा करबे तभी तो मेवा खाबे। मइके में रानी अउ घर में ससुराल में। पति के सेवा करबे तभी तो मेवा मिलही ना, तो बताते बेटा। मइके में रानी जैसे रहते हैं, वही हमारा रानी जैसे। अरे कहाँ आते रे? तो यहाँ भैरी काकी कस दिखत। तो रेल संगवारी हो, मोर दीदी मन ह कमेंट करथे कि मोर दीदी मोर कमेंट करे रहिस हवय कि तेहा तैयार होके वीडियो काबर नहीं बनास। तो मैं नॉर्मल अच्छा लगथे संगवारी हो, मोला ज्यादा तड़क भड़क में तैयार होके वीडियो बनाए बर अच्छा नहीं लगे। मैं जैसे हूँ वैसे मोला अच्छा लगथे। हाँ ठीक है, अपन अपन लुक रहिथे। और मारबे मत, मारबे मत। नहीं, नहीं, नहीं। भाग, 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 चाबी, चाबी। देखो संगवारी हो, डरत तेला अलग। भाग, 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 तुतू उती जाही, तुतू। तुतू जाही उती। भाग, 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 भाग। भाग, भाग, भाग। वो जा, तुतू, वो जा, देख तो नहीं हो रही। भाग, भाग, भाग। वो फेर आवत हे। तुतू, अरे तुतू, तू। हाँ, जा बेटू, जा। कुछ मत करबे, कुछ मत करबे। रहने दे, कुछ मत कर। नहीं, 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 पैर से, पैर से। हाँ, बस, बस, नहीं, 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 नहीं मारा। चाप दी बने कर। दे रहे हैं त पराठा नहीं खाओ, इसी की दी। तो आज एकर बर बनत हे छत्तीसगढ़ के स्पेशल रोटी। चीला। संगवारी में बहुत कुछ भी बोलत रहिथे, एकर बात ले इग्नोर करहू, ध्यान मत दे करो। अच्छा, मोरे बात ले धरे रही संगवारी मन, तोर बात ले काय करी? ये का हरे, चीला हरे? चीला हरे। हाँ, अरे तो कैसे दिखत कलर है? का चीला कलर कैसे रही? सफेद थे, का चावल के बनथे? धनिया अउ मेथी डाले, जान रहे? तो धनिया मेथी कौन डालथे भाई चीला में? चीला तो नॉर्मल रहिथे। हमला अच्छा लगथे। और ये काय आटा के है? काय आटा के? चावल आटा के। कितना सारा बन गए है? तीन चार ठो बने अभी। हाँ, तो मोर बर बनावत हस ना, वो खाबे देख लेबे तहाँ। संगवारी हो, अब्बड़ दिन में हमन चीला रोटी बनात हन, त काबर नहीं खाबो? एक ठक तो खाना बनथे, अतना मेहनत करत हन। वाह, कैसे खा लेबे भैया, मोर ऑफिस जावे बनावत हस। ले तो ते ऑफिस चल देबे, चीला रोटी घर में रख लेबो। चीला रोटी लेके जाऊँ पूरा ना मैं। नहीं मिले संगवारी हो, नहीं मिले, बता दे हो। मोरे में बनावत हस, पहले चिपके पकड़ लूँ तो कैसे जानबे? थे भी तो खाए पिए बर खुसरथे। तो आदमी किचन में का जाथे, खाए पिए बर मिलथे तब जाथे। तो ते चीला रोटी बर जाहूँ का? Oh my God। संगवारी हो, मैं दे इसने बनाथंव, और आप मन कैसे बनाथव कमेंट करके बताहू जरूर। मोला नहीं आवे, कारण कि मैं ह थोड़ा बहुत अपन बड़ी मम्मी, मतलब मोर माँ के बहन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ ए दे अब चीला खाए बर आहूँ कि नहीं? चीला खाए बर आहूँ। संगवारी हो, भाई के मैं नहीं बोला, यही बोल। चीला खाए बर आहूँ। हाँ, ले, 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 फिर से ले, फिर ले, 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 ले ना, ले ना। मैं बोलबे नहीं करा। ले, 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 ले। ले, 5 टका दो चीला। मैं बोलबे नहीं करा। ले चल तो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर चैनल में जे नया आहू, वो सब्सक्राइब कर दू, अउ लाइक, शेयर, कमेंट कर दू। बस, अउ डोकरी दाई के बात ला धर लू कि अउ डोकरी दाई के बात ला धर लू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो बस।